प्रणाम। हम राणा रंजीत बासु आप लोगन खातिर एगो अपन भोजपुरी कविता घंटा बजाऊंगा लेके आइल बानी। आप लोगन के हमार भोजपुरी कविता कैसन लागल कमेंट बॉक्स में जरूर बताइब जाए। और हमार चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ले, साथ साथ में बेल आइकन भी दबा ले, काहे के कि हम आप लोग के यही तरह भोजपुरी कविता, हिंदी गज़ल और बहुत कुछ सुनाई। आज जन बेरोजगारी का आलम बाटे, लोग डिग्री ले के बैठल बाटे, ओहन लोग पर ही हमार कविता बाटे कि ई कैसन बात भइल दिनही में रात भइल, ई कैसन बात भइल दिनही में रात भइल, सीधे चले वाला संगे ऐसन का घात भइल। अरे टाप पर आ गई नहीं फिर भी नौकरी न पाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। ई कैसन बात भइल दिनही में रात भइल, सीधे चले वाला संगे ऐसन का घात भइल। टाप पर आ गई नहीं फिर भी नौकरी न पाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। जागी जागी रात भर, जागी जागी रात भर, शाम से बिहान कर, पढ़ी पढ़ी थाक गईनी, निदिया जियान कर। अरे तवना के बड़का इनाम ही पाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। घूस के बोलबाला बाटे, होखत खूबे हाला बाटे। आज जहाँ भी लोग पढ़ लिख के यदि नौकरी खातिर जात बाटे तो वहाँ लोग के संगे यह घटना घटत बाटे कि घूस के बोलबाला बाटे, होखत खूबे हाला बाटे। घूस के बोलबाला बाटे, होखत खूबे हाला बाटे। कहल कुछ जाई कैसे मुँह लगल ताला बाटे। खो के यही दुनिया में मैं भी क्या रह जाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। डिग्री ई बोझा बाटे, साचे रउआ सोझा बाटे। डिग्री ई बोझा बाटे, साचे रउआ सोझा बाटे। भूत ले नौकरी के घूमी, झाड़े वाला न ओझा बाटे। कहा के बेरोजगार क्या एक मैं भी तर जाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। खेलनी ना ओल्हा पाती, नाही रे बनौली पाती, केहू के ना भेजी पैनी, लभवा के कौनो पाती। खेलनी ना ओल्हा पाती, नाही रे बनौनी बाती, केहू के ना भेजी पैनी, लभवा के कौनो पाती। नमवा बचा के रखल बदनाम कर जाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। अपना पे आइल खर्चा कैसे बनाई पर्चा, अपना पे आइल खर्चा कैसे बनाई पर्चा। जहाँ भी जाइल जाता इहे तो उड़त पर चर्चा। अरे राना कुछ बनम ना तो मुँह कैसे दिखलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। ई कैसन बात भइल दिनही में रात भइल, सीधे चले वाला संगे ऐसन का घात भइल। टाप पर आ गईनी फिर भी नौकरी ना पाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा, ऐसे ही का जिंदगी भर घंटा हिलाऊंगा। चैनल के सब्सक्राइब करल जन भुलाई और सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे।